अरे अभिजीत। हाँ सर। केस वेस नहीं आते यार, कैसे करबो रे? हमन के पौवा पानी के जुगाड़ नहीं होते। बहुत दिन हो गए। हमन सीआईडी वाला मन ला फालतू समझते काय रे? ये साला पुलिस वाला लगथे घूस खा खा के ना, ओइच मन केस ला पूरा रफा दफा कर देथे। हमन सीआईडी वाला मन तक केस ला पहुंचन नहीं देते। एक काम करी, रोड में ना जनता ला रोक रोक के लाइसेंस मांगबो, और लाइसेंस नहीं दिही ना, त पैसा लेबो। हाँ, ओसना नहीं बने एसीपी सर, ओसना करबो त लफड़ा आ जाही। कैसे? वो पुलिस मन के काम है लाइसेंस चेक करना। ऐसे? हमन मर्डर सडर होही तेला देख ताक के ओकर गुनेगार ला खोजबो। ऐसे हमन सीआईडी वालन का ही नहीं? हाँ। अच्छा, अच्छा, मैं नहीं जानत रहे रे, हमन सीआईडी वालन का मैं भुला गए रहे। वो दादा, कोन मर गे, रुक, सीआईडी वाला मन के फोन लगा दे। एला तो माइक चला, हाँ। माइक तक, हाँ। तुमन के ए, रुको, रुको, रुको। काकर फोन आथे, फोन आथे, फोन आथे। हेलो। कति मेरा? हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक है, ठीक है, हमन अभी पहुंचत हन, तो तै चिंता मत कर, हमन पहुंचत हन। हाँ, तै लाश ला ना देखे रहबे, मुसा कुछ झन खाही, ठीक है ना, हम पहुंचत हन ओकरा। हाँ। लाश के जुगाड़ मिल गए, केस पा गए हमन, हमन के पौवा पानी के जुगाड़ हो गए। चला, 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 चला। सर्किल मोड़ दे रे दया। हाँ, हाँ। अरे दया। हाँ। बने खाए पिए नहीं रे? हाँ, खाएन सर। बने खा पी ले रहा, हो सकत हे ओकरा दरवाजा उरवाजा ला तोला ऐसा करके तोड़े बर लाग जाए, समझे ना? तोड़ दा ना। अब तै रे अभिजीत। हाँ सर। दिमाग से काम लेबे, भुला भुला जात हस। हाँ। कौन है मैं? SP sir. SP sir, मैं भुला जात हूँ, मोला याद दिलात रहे, समझे? हाँ, हाँ। चलो। सीआईडी वाला मन कतना टाइम में रे, सारा मने रास माका छी। अभिजीत अउ दया, जे लाश के जगह में हमन पहुंच गए, ओदे आदमी बैठे, तुमन जाओ ओकर से पूछताछ करा। अच्छा। मैं थोकन मूत के आत हूँ, सुसु लागत। हाँ। छत पे सोया था बहनैया। अरे एसीपी सर आज पी पाता रे काय रे, साला बिहने ले मुता। हाँ, लागत तो है। ले भाई, गोती के बात ला हटाई दे, आदमी कर पूछताछ करी। ए बाबू रे, एती आ, एती आ तो। जान, मैं कछु नहीं करे। ए पक्का अभिजीत इच मारे साला हा। ना, ना गा, हमन घर के नौकर ए। अच्छा, नौकर ए तुमन घर के? त लाश कहाँ है त? ओ दे हवय। चल तैं जा घर जा, ऐसना में नहीं रह। अरे अभिजीत भाई। एकर आँखी बंद है, मर गे कस लागत रे। ए अभिजीत अउ दया, कछु पूछताछ करके सकिन धनी त मुई ले जाके पता करे बर लागही रे। रे हाँ। हाँ, लागत तो हवय। अरे अभिजीत अउ दया। हाँ सर, हाँ सर। तुमन कछु गम पात रे, कुछु मरे कस माखत हे रे? कुछु मुसवा सन? ला कोन एसीपी बना। नीचे ला देखा सर एक बार। सारा उठा हो, लाश के तीर में बैठा है सारा, पुलिस उलिस धर के ले जाही तुमला, उठा रे। अरे सर, हम तो सीआईडी वाला हन। हम सीआईडी वाला हन, खाए नहीं। ओ, भुला गे रहे। दे साले तो कहे, दिमाग से काम लेबे कहिके, साले मैं भुला जाता, बताबे कहे। साले लेढ़वा हो। चला, एकर ना तुमन एक काम करा, एला छू छा के देखा, जियत हे कि मर गे, पता करा पहली। सर, एकर नाड़ी बंद हो गई। सर, एकर धड़कनो नहीं चलत हे। दया, एकर नाड़ी बंद हो गए। एकर मतलब समझत हस? धड़कनो बंद हो गया अभिजीत। एकर मतलब समझत हस तुमन दोनों झा? एकर मतलब ये आदमी मर गए। ए देखे, कोन लाड़े ले एसीपी बना दे, हमन जियत हे का? एकर मतलब समझत हस दया? हमन ला अब एकर काम करे बर लागही। अंतिम संस्कार, दसकरम करे ला, मोरो जेब में अभी पैसा कौड़ी नहीं, अब कैसे करम मैं? हमन का एकर दसकरम ला करबो सर? हमन सीआईडी वाला ना, हमन ला एला लैब में लेके जाबो, डॉक्टर सुलेखा एकर इलाज करही। हे, त मैं नहीं करिहा, त कोन करही काम ला रे? मैं ह त एसीपी हूँ, मैं ना तुमन के त जे मेन रही तीत करही काम ला। जा लाड़ कर दार काम ला। अरे सर, हमन सीआईडी वाला हन, ये लैब में लेके जाके पोस्टमार्टम करके एकर रिपोर्ट ला चेक करबो। हाँ, ठीक, ठीक, हमन सीआईडी वाला हन, काहे नहीं, हमन ला एकर लैब लेके चल ना, ठीक है, त मैं तुमन दोनों झन के चला उहाँ पोस्टमार्टम करवा देता। हाँ, आ एला मैं लैब लेके जात। ए सर, तू की पादा रे हवा, तू जावा गाड़ी में जावा, एला हमन लेके आथन लैब में।